Welcome to my channel touch पर। आज हम लेके आए हैं पार्ट 2, अजय देवगन साहब की पहली वीडियो का ये दूसरा हिस्सा। साल 2000 से लेके 2023 तक इनकी कौन कौन सी मूवी सुपरहिट हुई और कौन कौन सी मूवी फ्लॉप हुई। चलो स्टार्ट करते हैं। अजय देवगन साहब की इस साल में पहली मूवी आई साल 2000 में दीवाना। इसकी बजट की बात करें तो 8 करोड़ 50 लाख और इसने कमाया 12 करोड़ 26 लाख। अफसोस, इस साल की ही पहली मूवी इसकी फ्लॉप हो गई। उसी साल में आई राजू चाचा साल 2000 में। इसकी बजट की बात करें तो 25 करोड़ और इसने कमाया 20 करोड़ 90 लाख। अफसोस, ये भी ना चल सकी, यानी फ्लॉप हो गई। अजय देवगन साहब की एक और मूवी आई ये रास्ते हैं प्यार के साल 2001 में। इसकी बजट की बात करें तो 8 करोड़ 50 लाख और इसने कमाया 15 करोड़ 70 लाख। अफसोस, एक के बाद एक फ्लॉप, यानी ये भी फ्लॉप रही। फिर आई उसी साल में लज्जा साल 2001 में। इसकी बजट की बात करें तो 22 करोड़ और इसने कमाए 34 करोड़ 30 लाख। ये भी कुछ ना कर सकी, ये भी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई अजय देवगन साहब की साल 2001 में तेरा मेरा साथ रहना। इसकी बजट की बात करें तो 5 करोड़ 75 लाख और इसने कमाया 5 करोड़ 65 लाख। ये भी पिछली मूवी की तरह फ्लॉप रही, यानी कुछ ना कर सकी। फिर एक और मूवी आई नए साल में, साल 2002 में कंपनी। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ 50 लाख और इसने कमाए 25 करोड़ 2 लाख। बड़े टाइम के बाद ये मूवी एवरेज रही। उसी साल में अजय साहब की एक और मूवी आई हम किसी से कम नहीं साल 2002 में। इसकी बजट की बात करें तो 19 करोड़ और इसने कमाया 22 करोड़ 80 लाख। अफसोस दोस्तों, ये भी फ्लॉप रही। फिर आई अजय साहब की एक और मूवी the legend of भगन सिंह साल 2002 में। इसकी बजट की बात करें तो 20 करोड़ और इसने कमाया 12 करोड़ 90 लाख। अफसोस, ये भी फ्लॉप रही। फिर आई दीवानगी साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ और इसने कमाए 20 करोड़ 33 लाख और इस मूवी को एवरेज मिला, यानी ना हिट ना फ्लॉप। फिर अजय देवगन साहब के नए साल में आई भूत साल 2003 में। इसके बजट की बात करें तो 6 करोड़ 75 लाख और इसने कमाई 23 करोड़ 90 लाख। ये मूवी इसकी हिट हो गई। उसी साल में आई क़यामत साल 2003 में। इसकी बजट की बात करें तो 16 करोड़ और इसने कमाया 28 करोड़ 50 लाख। इस मूवी को एवरेज मिला। उसी साल में आई चोरी चोरी साल 2003 में। इसकी बजट की बात करें तो 7 करोड़ 50 लाख और इसने कमाए 6 करोड़ 40 लाख। दोस्तों, आप सब समझ ही गए होंगे और ये मूवी फ्लॉप हो गई। उसी साल में आई गंगा जल अजय साहब की। इसकी बजट की बात करें तो 7 करोड़ 25 लाख और इसने कमाया 16 करोड़ 70 लाख और इस मूवी को एवरेज मिला। उसी साल में एक और मूवी आई परवाना साल 2003 में। इसकी बजट की बात करें तो 6 करोड़ 75 लाख और इसने कमाया 7 करोड़ 7 लाख। ये भी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई ज़मीन साल 2003 में। इसके बजट की बात करें तो 11 करोड़ और इसने कमाया 17 करोड़ और इस मूवी को एवरेज मिला, यानी 50-50। फिर अजय साहब की एक और मूवी आई एलओसी कारगर साल 2003 में। इसकी बजट की बात करें तो 33 करोड़ और इसने कमाई की 31 करोड़। ये भी कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। नए साल में अजय साहब की एक और मूवी आई खाकी साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 25 करोड़ और इसने कमाए 45 करोड़ 40 लाख और इस मूवी को एवरेज मिला। उसी साल में अजय साहब की मूवी आई मस्ती साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 12 करोड़ और इसने कमाई की 35 करोड़ और ये मूवी इसकी हिट हो गई। उसी साल में आई युवा साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 12 करोड़ और इसने कमाए 24 करोड़ 50 लाख और इसको एवरेज मिला। फिर आई उसी साल में रानीकोट। इसकी बजट की बात करें तो 5 करोड़ और इसने कमाया 4 करोड़ 88 लाख। अफसोस, ये मूवी फ्लॉप हुई। फिर अजय साहब की एक और मूवी आई टार्जन दी वंडर कैट साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 1 करोड़ 4 लाख और इसने कमाए 6 करोड़ 20 लाख और ये कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई नए साल में इंसान। इसके बजट की बात करें तो 12 करोड़ 50 लाख और इसने कमाए 10 करोड़ 41 लाख। ये पिछली मूवी की तरह फ्लॉप हो गई। उसी साल में आई ब्लैकमेल साल 2005 में। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ 50 लाख और इसने कमाए 60 करोड़ 60 लाख। ये भी कुछ ना कर सकी, ये भी फ्लॉप रही। उसी साल में आई ज़मीर, साल 2005 में। इसकी बजट की बात करें तो 4 करोड़ 50 लाख और इसने कमाया 1 करोड़ 60 लाख। ये तो बिल्कुल ना चल सकी, बिल्कुल ही फ्लॉप हो गई। उसी साल में आई टैंगो चार्ली, साल 2005 में। इसकी बजट की बात करें तो 13 करोड़ 50 लाख और इसने कमाया 11 करोड़ 50 लाख। ये उसकी तरह फ्लॉप हो गई, यानी बिल्कुल ना चली। उसी साल में आई कॉल, साल 2005 में। इसके बजट की बात करें तो 13 करोड़ और इसने कमाया 33 करोड़ 12 लाख। ये भी फ्लॉप हो गई। उसी साल में आई मैं ऐसा ही हूँ, साल 2005 में। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ 5 लाख, उसने कमाया 6 करोड़ 60 लाख। दोस्तों, ये मूवी कुछ ना कर सकी, ये भी फ्लॉप हो गई। दोस्तों, फिर एक और मूवी आई साल 2005 में, अपहरण। इसकी बजट की बात करें तो 11 करोड़ और इसने कमाया 33 करोड़ 17 लाख। ये मूवी सेम हिट रही, यानी कुछ अच्छी थी। फिर एक और मूवी आई शेखर, साल 2005 में। इसकी बजट की बात करें तो 14 करोड़ और इसने कमाया 10 करोड़ 35 लाख। अफसोस, ये भी इसकी फ्लॉप हो गई। फिर आई अजय साहब की एक और मूवी नए साल में, साल 2006 में, धरती खेत पुकार की। इसकी बजट की बात करें तो 15 करोड़ और इसने कमाया 27 करोड़। दोस्तों, ये मूवी इसकी सुपरहिट हो गई। फिर आई अजय साहब की एक और मूवी कॉमेडी से भरपूर गोलमाल, साल 2006 में। इसकी बजट की बात करें तो 15 करोड़ और इसने कमाया 46 करोड़ 75 लाख और ये मूवी इसकी हिट हो गई। फिर एक और मूवी आई अजय साहब की साल 2006 में, ओमकार। इसके बजट की बात करें तो 26 करोड़ और इसने कमाई की 42 करोड़ 40 लाख, मगर इस मूवी ने कुछ ना कर सकी, ये मूवी इसकी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई कांच, साल 2007 में। इसकी बजट की बात करें तो 32 करोड़ और इसने कमाया 30 करोड़, मगर ये मूवी कुछ ना कर सकी और पब्लिक को पसंद नहीं आई, यानी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई आग, साल 2007 में। इसकी बजट की बात करें तो 21 करोड़, इसने कमाया 12 करोड़ 73 लाख। ये इसकी movie life time super flop रही। अजय साहब की एक और मूवी आई नए साल में 2008 में, हल्ला बोल। इसके बजट की बात करें तो 27 करोड़ और इसने कमाया 19 करोड़ 40 लाख। ये भी कुछ ना खास कर सकी, यानी फ्लॉप हो गई। उसी साल में आई संडे, साल 2008 में। इसके बजट की बात करें तो 22 करोड़ और इसने कमाई की 32 करोड़ 7 लाख और इसने कुछ खास कमाल नहीं किया, यानी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई साल 2008 में, you मी और हम। इसके बजट की बात करें तो 25 करोड़ और इसने कमाई की 40 करोड़ 33 लाख। ये भी पिछली मूवी की तरह फ्लॉप हो गई। उसी साल में अजय साहब की एक और मूवी आई महबूबा, साल 2008 में। इसके बजट की बात करें तो 22 करोड़ और इसने कमाए 3 करोड़ 78 लाख। ये भी कुछ खास ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई अजय साहब की साल 2008 में, गोलमाल रिटर्न। इसके बजट की बात करें तो 35 करोड़ और इसने कमाया 80 करोड़ 2 लाख और ये मूवी इसकी हिट हो गई। फिर नए साल में एक नई movie I all the best, साल 2009 में। इसके बजट की बात करें तो 40 करोड़ और इसने कमाई की 61 करोड़ 70 लाख और इसको एवरेज मिला। उसी साल में आई लंदन ड्रीम, साल 2009 में। इसकी बजट की बात करें तो 50 करोड़ और इसने कमाई की 43 करोड़ 70 लाख और ये कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। फिर एक और मूवी आई साल 2010 में, अदिति तुम कब जाओगी। इस मूवी में बहुत कॉमेडी है, आप सबको बहुत पसंद आएगी। इसकी बजट की बात करें तो 22 करोड़ और इसने कमाए 43 करोड़ 30 लाख और इसको एवरेज मिला। उसी साल में अजय साहब की एक और मूवी आई राजनीति, साल 2010 में। इसके बजट की बात करें तो 45 करोड़ और इसने कमाई की 149 करोड़ 55 लाख। ये movie all time superhit हो गई। उसी साल में आई Once Upon a Time in Bombay, साल 2010 में। इसके बजट की बात करें तो 35 करोड़ और इसने कमाया 88 करोड़ 18 लाख और ये मूवी इसकी हिट हो गई। उसी साल में एक और मूवी आई अखरोट, साल 2010 में, और इसकी बजट की बात करें तो 38 करोड़ और इसने कमाया 20 करोड़ 42 लाख। ये भी कुछ खास ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। दोस्तों, अजय साहब की एक और मूवी आई साल 2010 में, गोलमाल 3। इसके बजट की बात करें तो 40 करोड़, इसने कमाया 170 करोड़ 56 लाख। ये मूवी ऑल टाइम सुपरहिट हो गई। फिर एक और मूवी आई तुमकुर का सुपर हीरो साल 2010 में। इसकी बजट की बात करें तो 25 करोड़ और इसने सिर्फ 5 करोड़ 10 लाख कमाया। ये मूवी पब्लिक को बिल्कुल पसंद नहीं आई, यानी फ्लॉप हो गई। फिर नए साल में अजय साहब की एक और मूवी आई दिल तो बच्चा है जी साल 2011 में। इसकी बजट की बात करें तो 28 करोड़ और इसने कमाया 42 करोड़ 90 लाख। ये मूवी एवरेज रही, यानी कुछ लोगों को पसंद आई, कुछ को नहीं। उसी साल में अजय देवगन की एक और मूवी आई सिंघम साल 2011 में, एक्शन से भरपूर। इसके बजट की बात करें तो 41 करोड़ और इसने कमाया 148 करोड़ 5 लाख। ये मूवी सुपरहिट हो गई। फिर एक और मूवी आई रास्कल साल 2012 में। इसके बजट की बात करें तो 40 करोड़ और इसने कमाई की 52 करोड़ 96 लाख। ये मूवी कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप हो गई। उसी साल में अजय देवगन की तेज मूवी आई साल 2012 में। इसकी बजट की बात करें तो 52 करोड़ और इसने कमाया 26 करोड़ 14 लाख। ये तो आप समझ ही गए होंगे, ये मूवी ना चल सकी, यानी फ्लॉप हो गई। उसी साल में एक और मूवी आई बोल बच्चन। इसके बजट की बात करें तो 50 करोड़ और इसने कमाई की 165 करोड़ 68 लाख। ये मूवी इसकी सुपरहिट हो गई। उसी साल में आई सन ऑफ सरदार साल 2012 में। इसकी बजट की बात करें तो 55 करोड़ और इसने कमाई की 160 करोड़ 48 लाख। इसको पब्लिक ने हिट करा दिया। ये मूवी अच्छी है। फिर अजय साहब की नए साल में एक और मूवी आई हिम्मत वाला साल 2013 में। इसकी बजट की बात करें तो 50 करोड़ और इसने कमाई की 68 करोड़ 87 लाख। ये मूवी को फ्लॉप करा दिया, यानी पब्लिक ने कुछ खास पसंद नहीं किया। अजय देवगन की एक और मूवी आई सत्याग्रह साल 2013 में। इसकी बजट की बात करें तो 60 करोड़ और इसने कमाई की 97 करोड़ 18 लाख और इस मूवी को एवरेज मिला। उसी साल में आई महाभारत साल 2013 में। इस मूवी में अजय देवगन ने अपनी आवाज़ दी। इसकी बजट की बात करें तो 50 करोड़ और उसने सिर्फ 1 करोड़ 5 लाख कमाया, यानी ये बिल्कुल ना चल सकी। फिर नए साल में अजय साहब की एक और मूवी आई सिंघम रिटर्न्स। इसके बजट की बात करें तो 70 करोड़ और इसने कमाई की 220 करोड़ 50 लाख। इस मूवी को पब्लिक ने सुपरहिट करा दिया। उसी साल में आई एक्शन जैक्सन साल 2014 में। इसकी बजट की बात करें तो 80 करोड़ और इसने कमाई की 90 करोड़ 37 लाख। ये कुछ खास ना चली, यानी फ्लॉप हो गई। फिर अजय साहब की एक और मूवी आई दृश्यम साल 2015 में। इसकी बजट की बात करें तो 62 करोड़ और इसने कमाया 111 करोड़। ये मूवी सेमी हिट रही, यानी अच्छी थी। फिर एक और मूवी आई शिवा साल 2016 में। इसकी बजट की बात करें तो 100 करोड़ और इसने कमाया 199 करोड़ 8 लाख और इसको एवरेज मिला। उसी साल में आई फितूर साल 2016 में। इसकी बजट की बात करें तो 70 करोड़ और इसने कमाया 44 करोड़ 35 लाख, लेकिन ये मूवी फ्लॉप हो गई, पब्लिक ने पसंद नहीं किया। फिर एक और मूवी आई अजय साहब की बादशाह साल 2017 में। इसके बजट की बात करें तो 80 करोड़ और इसने कमाया 125 करोड़ 95 लाख, लेकिन इस मूवी को एवरेज मिला, यानी अच्छी थी। फिर आई गोलमाल अगेन साल 2017 में। इसके बजट की बात करें तो 80 करोड़ और इसने कमाई की 311 करोड़ 18 लाख। ये मूवी ऑल टाइम सुपरहिट हो गई। इस मूवी में बहुत कॉमेडी है, लोगों को बहुत पसंद आई। फिर अजय साहब की नए साल में मूवी आई रेड साल 2018 में। इसकी बजट की बात करें तो 45 करोड़ और इसने कमाया 153 करोड़ 62 लाख। ये मूवी सुपरहिट हो गई। उसी साल में आई जिम्बा साल 2018 में। इसकी बजट की बात करें तो 90 करोड़ और इसने कमाया 351 करोड़ 5 लाख। ये मूवी ऑल टाइम सुपरहिट हो गई। इस मूवी में कॉमेडी एक्शन से भरपूर है। फिर एक और मूवी आई टोटल धमाल 2019 में। इसके बजट की बात करें तो 87 करोड़ और इसने कमाई की 229 करोड़ 5 लाख। इसको पब्लिक ने हिट करा दिया। ये मूवी अच्छी है। फिर आई एक और मूवी दे दे प्यार दे साल 2019 में। इसकी बजट की बात करें तो 35 करोड़ और इसने कमाया 143 करोड़ 5 लाख और ये मूवी हिट हो गई। अजय साहब की एक और मूवी आई तानाजी साल 2020 में। इसके बजट की बात करें तो 110 करोड़ और इसने कमाई की 370 करोड़ 12 लाख। ये मूवी ऑल टाइम सुपर hit हो गई। पब्लिक ने इसको बहुत पसंद किया। इस मूवी में एक्शन स्टोरी बहुत अच्छी है। फिर एक और मूवी आई अजय साहब की भूत साल 2021 में। इसके बजट की बात करें तो 100 करोड़ और इसने कमाई की 112 करोड़ 2 लाख। ये भूत की तरह फ्लॉप हो गई, यानी कुछ ना कर सकी। फिर उसके बाद आई एक और मूवी सूर्यवंश साल 2021 में। इसकी बजट की बात करें तो 140 करोड़ और इसने कमाई की 294 करोड़ 30 लाख। ये मूवी हिट हो गई, पब्लिक ने पसंद किया। अजय साहब की एक और मूवी आई गंगूबाई काठियावाड़ साल 2022 में। इसके बजट की बात करें तो 100 करोड़ 16 लाख और इसने कमाया 209 करोड़ 77 लाख और इस मूवी को एवरेज मिला। अजय साहब की एक और मूवी आई पिछली सब मूवियों का रिकॉर्ड तोड़ती हुई RRR साल 2022 में। इसकी बजट की बात करें तो 421 करोड़ और इसने कमाई की 1155 करोड़ 60 लाख की ज़बरदस्त कमाई। पब्लिक ने इसको बहुत पसंद किया, ये लाइफ टाइम सुपर हिट हो गई। उसके बाद आई रनवे 34 साल 2022 में। इसकी बजट की बात करें तो 105 करोड़ और इसने कमाई की 54 करोड़ 6 लाख। ये मूवी कुछ ना कर सकी, ज़बरदस्त फ्लॉप रही। टोटल मूवीज आई 71 अजय साहब की साल 2000 से लेके 2022 तक। हिट हुई 22, एवरेज रही 14 और जो इसकी फ्लॉप हो गई वो है 35। Subscribe me channel Touch Heroes. All video links description.